बत्ती दे का हो? कड़ के हाँ, सूत्र पुत्र काहे कहल जाला? कर्ण के हाँ। ऐसे सूत्र पुत्र कहल जाला ना कि जब उनकर माताजी कुंवार रहली हम्म, तो उनके वरदान मिलल कोनो तपस्या कैली तो हम्म, कि तू जना देवता के बोले वो देवता आ जाई, हम्म, वो देवता आ जिहन। हम्म, तो अब ई बाटे तन के कोनो शक्ति मिल जाला तो आदमी का भरोसा ना होला। वो सोचला तनी एकर प्रैक्टिकल करी, हम्म, तो ओकर प्रैक्टिकल कैली। का नाम है, सूर्य देव का आवाहन कैली। हम्म, तो सूर्य देव आ गिलन। हम्म, अब कहला नहीं बुचिया काहे बदे बोलौलू हो? तो कहलिए यही तरह परीक्षा लेनी जाई, आपसे कोनो काम नहीं खे। कहलन ना ना, अब बर्तन हम कैलू तो कुछ चिन्हा देखे जाइब। हम्म, तो वह गलती निगाह से ताक दहलन तो उनकर गर्भ ठहर गई। तो ओकरा के उ गंगा जी में बेग देहली। तो सूत्र पुत्र से कह जाला कि बे माई बाप का लइका कर्ण ह, इसलिए वो बेचारू के सूत्र पुत्र कहल जाए।